जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो स्वागत है अपन चैनल दुर्गा सीजी व्लॉग में। तो आज मैं आप मन बर लेके आए हूँ मैगी के रेसिपी संगवारी हो। देखो संगवारी हो, ये सबके फेवरेट मैगी हरय। तो ये ला मैं बनाया संगवारी हो, झटपट 4 ही मिनट में बन के तैयार हो गए। तो चलो हमन बनाथन। तो ये ले हम मैगी, टमाटर, प्याज और मिर्ची, धनिया, तो एला सब ला कट कर रहे संगवारी हो। सब ला देखो बारीक कतना मस्त काट रहे मैं ह। मैगी के भी पैकेट में, मसाला पैकेट ला भी खोल रहे हूँ। तो ये देखो, तो चलो बनाथन हमन। तो ले हन कढ़ाई में तेल, तो लगभग 3 चम्मच करीब तेल ही संगवारी। ओकर बाद डालबो हमन जीरा में, लेके डालबो हमन लहसुन, ओकर बाद डाल देबो हमन मिर्ची अउ प्याज ला संगवारी हो। चलो एक साथ डाल देथन, एला ज़्यादा भूंजे न नहीं लगय, एकर नाम से एक साथ डाले हन संगवारी हो। तो एला चला लेबो हमन डाले के बाद में। देखो हल्का से ये लाल भूनना है, ज़्यादा नहीं भूनना है हमन ला। ये देखो अच्छा लगथे कच्चा कच्चा, ये दे हल्का सी नरम करना है। तो ओकर बाद डाल देबो हमन टमाटर ला। एमा आप मन कुछ भी सब्जी डाल सकथव, अउ मटर होही, गोभी हे, अउ अच्छा लगथे संगवारी हो डाले में, जितना सब्जी रहिथे उतना अच्छा लगथे। तो आप मन प्याज ला लंबा लंबा काट के भी डाल सकथव, मैं बारीक काटे हूँ। तो एमा डाल देबो हमन ह नमक, नमक लेहन हमन 1.5 चम्मच संगवारी हो, 1.5 चम्मच नमक। बाद एला अच्छा से चला लेबो। ये देखो, ये ह टमाटर ह गल गे, हल्का से गल गे संगवारी। डालबो हम मिर्ची पाउडर, कच्चा मिर्ची डाले हे त पाउडर ला हम कम डालबो, मिर्ची पाउडर ला। ये डालबो हल्दी, ये देखो आधा चम्मच। एला अच्छा से चला लेबो हमन ह, अच्छा से भूंज लेबो मसाला ला। देखो मसाला भी भुंजा गे हमर, कतना मस्त दिखत हे मसाला ह हमर ह। तो पानी डाले थन संगवारी हो हमन ह, चार पैकेट मैगी बनात हन तो पानी भी थोड़ा ज़्यादा कर लेबो। अच्छा से देखो कतना मस्त दिखत हे एकर पानी ह। तो आप मन ये रेसिपी जरूर ट्राई करो संगवारी। ओकर बाद डाल देबो हमन पाउडर। डाले के बाद हमन एला अच्छा से मिक्स कर लेबो। देखो कतना मस्त दिखत हे धनिया पाउडर डलाए के बाद में। ये मसाला में मैं कम कम डाले हूँ संगवारी, काबर बच्चा मन भी एला खाही, तो बच्चा मन बर कम मसाला में बनाबे तो ज़्यादा अच्छा लगथे। तो देखो संगवारी हो, ये पानी डबक गे, अबे हमन डाल देथन मैगी ला। तो मैं ह दो दो टुकड़ा करे हूँ संगवारी हो, काबर कि लंबा हो जाथे अउ चम्मच में ह नहीं पूरा से होवय, पूरा पकड़ा, तो दो टुकड़ा कर दे हूँ। मैगी ला हमन डाल चुके हैं संगवारी। अब एला अच्छा से हमन मिक्स करबो अउ पका लेबो। देखो कतना मस्त दिखत हे, पूरा हमन ला मिक्स कर ले संगवारी हो। ये देखो, ये तो पूरा अलग अलग हो जावत हे। तो ये बहुत आसान है संगवारी हो, आप मन जरूर ट्राई करहू। झटपट बन के तैयार हो जाथे संगवारी हो ये नाश्ता ह। तो छोटे भूख के लिए ये जरूर ट्राई करहू। शाम के नाश्ता भी ये ठीक है संगवारी हो, हल्का फुल्का नाश्ता करे बर। बच्चा मन एला बहुत पसंद करथे संगवारी हो, तो बच्चा मन के लिए आप मन कम मसाला ही डालहू। देखो हमन मैगी मसाला डाल देथन, अउ देखो संगवारी हो, मैं एमा कम कम मसाला डाले हूँ। मैगी मसाला भी डालना रहिस ओकर नाम से, एमा भी थोड़ा मसाला रहिथे तो ज़्यादा अच्छा लगथे। डाल देबो धनिया। से मिक्स कर लेथन संगवारी, कतना मस्त दिखत हे। मैगी मसाला डाले के बाद देखो, अब एला हम उतार लेबो संगवारी हो। मैगी तो हो गई तैयार, 4 मिनट में बन के तैयार हो गई संगवारी हो मैगी ह। तो आप जरूर ट्राई करे हो ये मैगी के रेसिपी ला, झटपट तैयार नाश्ता। तो एला मोर तरीका से बनाए संगवारी, सीजी तरीका से। तो आप मन कैसे बनाथव, कमेंट पे जरूर बताओ। अउ मोर वीडियो अच्छा लगिस होही तो एक लाइक, शेयर अउ मोर चैनल में नए नए रेसिपी हेबे संगवारी हो, तो आप मन वो वीडियो मन ला भी जाके देखो। वो वीडियो भी मैं लाइक कमेंट कर दू संगवारी हो। अउ कमेंट में जरूर बताओ संगवारी हो कि आप मन ला मोर वीडियो कैसे, मोर रेसिपी कैसे लगिस, अउ आप मन मैगी पसंद हे कि नहीं, कमेंट में जरूर बताओ। तो मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।